के बात है, ये स्कूल आज के नो है। स्कूल लगभग 70 से 100 साल हो चुके हैं, लेकिन स्कूल के लीज भी खत्म हो चुके हैं। अगर सरकारी नियम से अगर हम देखे जाए तो स्कूल के जो बाउंड्री वॉल है, सब ये अवैध है। मतलब का वो बूढ़ी दाई ह जादू टोना करैया हरे? एकर पेंशन, जो पेंशन होथे, वो 600 रुपया से लेकर आज ओकर तनख्वाह 12,000, 14,000 जो भी है, 14,000 में काय करही आज वो? अपन घर खर्चा ल चलावत हे, ओकर पेंशन के पैसा ल भी ओमन ह खा के बैठ गे रिहिसे। यहाँ मतलब कुछ भी कार्रवाई नहीं होवत हे। धर्मांतरण कर लेबे, अपन धर्म ल ते बदल लेबे, तो तोर लइका के हम शुरू से लेके आखिरी तक शिक्षा फ्री में देबो। पहले दबाव नहीं रहिस हे, 2 साल बैठिस हे रूपिका लॉरेंस ह, तेन दबाव बनाइस हे। ये प्रबल प्रताप सिंह जूदेव के ऊपर कार्यवाही कर लीही या स्कूल प्रशासन के ऊपर कार्यवाही कर लीही? साले में स्कूल ला बर्बाद करके रख दिस। 2 साल जतका बैठिस नहीं, ओतका पूरा चारों तरफ ला बर्बाद कर रखिस हे। इतना बड़े वो दे कब्र बना हे भाई अपन लिए, वो दे सामने में दिखत हे भाई। चौरा बना हे वो दे स्कूल के सामने में, जतका बड़ चौरा चाहिए नहीं, ओतका बड़ चौरा बना के रखे। ये मेर खर्चा करत हे, वो मेर खर्चा करत हे, हमर मन के पीएफ ला 2 साल के काटे हे, तेला काबर नहीं दिस हे? दुनिया भर के जाके देखबे, अतका बड़ बड़, अतका सुंदर गद्दा लगा हे, अपन सोफा बना हे। हमन मन के पेट ह जब भूख में मरत हे, त हमन अपन हक के लिए निकले हवन। कि पूरा राजनीतिक सपोर्ट हे यहाँ। अउ मैं अकेला ये मेर नहीं बैठे हूँ, यहाँ प्रार्थी मन भी सामने आए हवय। अभी 30 साल से यहाँ नौकरी कर रही हूँ, मेरे को भी यही है, जब से आई है। छत्तीसगढ़िया हस ना दाई? हाँ, छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ी में गोठिया ना। हाँ, मैं बतात हूँ बेटी, अब हाँ, छत्तीसगढ़िया सुबह 6 बजे से बुलाती है, शाम को 6 बजे छोड़ती है, तो दिया बत्ती हिंदू का धर्म में लगाते हैं। तो मैं कहाँ दिया लगाने जाऊँ? मैं यहाँ बेल के झाड़ है, वहाँ दिया लगाती थी, तो बोलता है क्रिश्चियन स्कूल है। दिया बत्ती इस बेल पेड़ में कहे गए है कि नहीं? तो दिया जलात रहिस हे, तो का गलती हो गइस हे? तो ईसाई स्कूल में अपन ह तो टोना जादू करवात हे, चारों तरफ चावल, पीला चावल, नींबू, मिर्ची फेंका रहिथे। यही तो रूपिका लॉरेंस ह, ये टोना जादू करवात हे भाई, अंदर में, स्कूल के अंदर में। इसी कारण बेटा हमको ये वाली प्रिंसिपल चाहिए नहीं। ये जब से 2 साल से आई है, 2 साल से हमको पूरा पूरा परेशान करके रखा। हमारा पैसा हर महीना कटता पीएफ का, हमारा पैसा जाते कहाँ है? पर ये बदला है ना, बिना ज्ञान के मंदिर है यहाँ, ईसाई और हिंदू में भेदभाव करने लगे। करके रख दिस ईसाई और हिंदू में। सब सीनियर सीनियर, ओकर ले कतको साल, कोनो 30 साल, कोनो ले 35 साल, कोनो ले 40 साल, सब सीनियर टीचर मन आज 2-3 महीना के तनख्वाह के लिए निकले हे। 2 साल के सब टीचर के पीएफ नहीं दे हे भाई, ये रूपिका लॉरेंस ह। माता बहिनी मन यहाँ कर्मचारी में झाड़ू पोछा जो भी साफ सफाई करत हे, वो आज से दिया तो नहीं लगावत हे, वो पेड़ के नीचे लगभग 40 साल से, जब से नौकरी करत हे, जब से वो तनख्वाह पावत हे, 600 रुपये तनख्वाह ओखर रहिस हे। दिया वाला का मैटर हे बोला तो? वो वहाँ मतलब दिया लगात रहिस हे पीपल, वो पेड़ के नीचे, जो भी पेड़ हे वहाँ अंदर में, पेड़ के नीचे वो दिया लगावत रहिस हे। जो कि हमर हिंदू परंपरा तो जो हमर हिंदू परंपरा के हरे, वहाँ दिया लगावत रहिस हे। तो ये स्कूल वाले मन ह अभी कहाथे कि ते जादू टोना करत हस।